है जाके दोसरा से आ डर नहीं लागेला छोकड़ा से माने ओमे रंगदार वाला सीन बा जैसे वो रंगदार वाला भी एक्टिंग करे तनी वो रंगदारी वाला लड़की रंगदारी दिखावती है कि धमकी देखै है जाके दोसरा से आ डर नहीं लागेला छोकड़ा से कि आज दिल टूटी तो अकाल गाम खत्म कि आज दिल टूटी तो अकाल गाम खत्म कि तोरा लेखा 10 गो घुमाए हम कि तोरा लेखा 10 गो घुमाए हम ये भी गाना ट्रेंड करता है कि नहीं प्यार करे के परमिशन आ नहीं दिलवा में होई एडमिशन कि जानता नहीं हमारा से लड़े लगबा कि अंगुरी धराई बाह धरे लगबा आ कख ग घ पड़े लगबा कि कख ग घ पड़े लगबा एगो काजल जी खातिर स्पेशल तन बिकाजी वीडियो बनाई कि गरमी में बेनिया डोलावतरू आ काहे न कूलर लगावतरू कि गरमी में बेनिया डोलावतरू आ काहे न कूलर लगावतरू कि कौन दुख में बाड़ू करे जा अजिया रही हो ता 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 हो कि कौन दुख में आ बाड़ू का जिया रही कि देवर रोज ताड़ी पियोता हतारो ठलाली पजियोता देवर रोज ताड़ी पियोता हतारो ठलाली पजियोता गरमी में बेनिया डोलावता आ काहे कूलर लगावता देवर रोज ताड़ी पियोता हतारो ठलाली पजियोता देवर रोज ताड़ी पियोता हतारो ठलाली पजियोता कि थोड़ा सावन थोड़ा थोड़ा तू तो गोर बाड़ू हो आ हमरा आ भैयावा के मौगी से बेजोड़ बाड़ू हो बड़ा दूर ले रहुआ जोड़ा तनी जी अयो लो भैया लगी इकरा खातिर कि थोड़ा सावन भैया थोड़ा थोड़ा तू तो गोर बाड़ू हो आ हमरा भाई व्हाइट चला दे भैयावा के मौगी से बेजोड़ अब देखिए काजलो जी के एनर्जी मिलल है भैया सबके मौगी से बेजोड़ बाड़ी छील दगा ना गई
छील द फील द सब गाना हुई सबर करी सब